तालाबा निकाल देता नहीं। निकाल दो। हाथी हाथी का पढ़ाई भगवान का संस्कार हो घर के। सीख रहल बानी काहे कि यही दुनिया में हमनियों के जिए के बा। अच्छा भाई बलात्कार देख के सीखबो ये गुण देखबा तू। हमरा का हे भगवान इतना बाप के नु कुछ ना हो सकेला। 3 4 हमरा अवार्ड अगर दे तो कोनो तो शक्ति कपूर है। रंजीतो बहुत अच्छा करेला है रंजीत। आ एगो गुलशन गुरु और ओकरा के त भगवान लेखा मानी ले। आ एगो हौ नायका लइकवा जोन बाटे वो बड़ा अच्छा काम करला। का नाम हो इमरान हाशमी। 4 गो हीरो के तो हम ऐसा पुरस्कार दे देब ओकरा खातिर एकदम जीवन दे। ओकरी के जौन रोल करे सा हमरा बहुत पसंद आवेला। अरे हमार जीवन ही है जब बचावत है बाबूजी खरियाने में कुछ मजदूर है बड़ा सन। अच्छा टिफिन पहुंचा दी। अच्छा तू रख द हम पहुंचा दे बस 1 मिनट में हम जा रहल बानी। अनु मर्द के नाम पे तय करने के बारे। बाबूजी अभी तक रहुआ गई नहीं ना। अच्छा अरे अच्छा ही बताओ बबी मने तारा की यहाँ संस्कार तारा घर ना सिखल जाला है। बताओ केहू बहरी जाला त माने ऐसा ही ना नु जाला। मान ला अरे तनी 1 कप चाय पिया दे तू मन तरवट हो जाई तो ओकरे बाद नु जैती है। हम देखा तनी रौरा घर के संस्कार देखो 1 कप चाय पिया दे तू तो बड़ा अच्छा रहला है। पियावा तनी चाय। हाँ ठीक भीतर घुस दो। अरे वाह चाह के बहाने कम से कम 5 मिनट समय तक मिलल देखे के। चल जाई तो फिर का जने चैनल पर को भाई है। ई सिनेमा बहुत तगड़ा बा। अब वो बोलो दूसरा चैनल लगाओ ई हाथी हाथी का पढ़ाई भगवान का संस्कार हो घर के। जब ना घर में हई देखल जाई का संस्कार है भगवान। ठीक जब अरे वाह ई कितना सुंदर बिया वाह। धोती कुर्ता से उबिए गई बनी कुछ कपड़ा हम लोग घटावे के पड़। हाईली चाय। अच्छा बहुत सुंदर। अब पी के जल्दी चल जाई। अच्छा अच्छा बबनी अब का हो गई। संस्कार बाजार में ना बिकाला। तारा की हाँ माई बाप नहीं खे सिखौले कि केहू के चाह बिना पानी के दिहल जाला। चाह देले बारू तो 1 गिलास पानियो दे देबू तब न पहले पानी पी के आदमी चाह पिएला। तो ये सब के सिखाई हैं। रहुआ पानी पी के चल जाई। हाँ चल जा पानी चाह पी के हम अपन चल जाए। इली बाबूजी पानी। मुँह है तब देबू का पानी पी ली अब पी के अब चल जाई। हम पिया तनी पानी भाई। का जाने कैसन ससुर बड़न। बाप बहिन बेटी सब कोई के सामने बैठ के पता ना का दिन भर देखत रहन। आएगो इहो बाड़न कभी कुछ बोले के नहीं खे ना कुछ समझे के बाटे एकदम। का हो एदा ताता पूरा घर तक खोद देने तू एदा बालू खाना वाला ना खान हम अपन बाप के ना देखला हां
का भइल काहे लिथिया तब का जाने कैसन बाप पाल के रखले बड़ा तू। हमारा के पलले बन हम उनके ना एको बार देखला हाँ उनका के सुबह से कभी चाय मंगवात रहन, कभी पानी मंगवात रहन, तो कभी कुछ मंगवात रहन, कभी कुछ मंगवात रहन। एगो टिफिन दे के कहनी है कि चल जाई खरिहानी में मजदूर के देवे तो दिन भर पता ना कैसन कैसन चैनल लगा के देखा तरह हम अपन सीरियल नहीं की देख पा। बूढ़ पुरानिया भाई ने गोड़ थाक जाते त ना जात नहीं है। गोड़ थक जात हुई उनकर त का करू कहां बाने बाती राजा के देखा कैसन कैसन असली असली चैनल देखा तरन बहू बेटी के सामने उनका कुछ लौकत नहीं के तोहरो तनिको नहीं के बुझात एक बार बोले के चाहिए न उनका जा जाके देखा टीवी देखा तरन बैठ के हमार सीरियल के टाइम होता एक बार हिलत निकन टीवी के सामने से बदी धरे सारे पिछुआ गइल बदी पकड़ ए बदी हेलो आए का काहे न टीवीया बंद कर देता लो थबेले से चलता माने टीवीया से मेरे से चल जाता हूं तो क्या हो जाएगी गलम हो जाए छूट जाए भलक जाए हां अनु में टीवी गरम होता है नया देखा तनी हां तो ई तू का देखत लो ई कुल का देखा तड़ा ई देखा तनी दुनियादारी आजकल दुनिया में क्या होता उ देख रहल बानी सीख रहल बानी काहे कि यही दुनिया में हमनियों के जिए के बा अच्छा भाई बलात्कार देख के ठीक बा ये कुन देखबा तू हमरा का देखा तनी हम फटकार नहीं बा अरे तो में दिखावत तब नु कहीं आ जाता तो हम का करियो में भैया अपन उम्र ना देखो केहू अपन उम्र देख के तू है तू देखबो है तू बताव है देखे वाला चीज हो देखे तो देखबो कबो आवत तो हम का करी हम तबो तबो अब पिंती तो हतिया का पतोरिया कि बावली बिहलवे तुझे तू देखता नहीं तू झूठ बोली अच्छा बाबू दुनिया में होता तब मुंह दिखावता अरे तहारा उम्र के भजन लगा के देखो भक्ति गाना सुनो ई कुन देखा जाला काहे तू असली चीज देखबा तू हमने भजन लगावे आवेला तो हम लगा देते हैं काहे लगा हे राम हे राम हे राम हे राम मैंने अब टीवीओ देखला पर मैंने कड़ाई होके लागल हमरा को अरे कलयुग हम जानता नहीं कलयुग में ये होई हम दानी ये टीवी देखला पर रोक लाग रहल बा कड़ाई हो रहल बा अरे सब कलयुग करा रहल बा तक हम मना करिए टीवी देखला माना नहीं खकड़ा हां ताकि टीवी देखला तो मना कर ये देख का लगावला अरे भक्ति चैनल भक्ति है तो सवेरे सवेरे तो भगवान के नाम लेते बा भगवान के दुनिया है दुनियादारी को देखत लगी आ दुनियादारी देत भाई इमरान आदमी की भी दुनियादारी वाला रे ई तो भक्ति लगौले बाड़ा लेकिन ठीक बाटे हम ना बदले आवत रहे ए से हम ना देखत तब पतो हिया तो कह देला कि पतो हा बदल दे लई अब हम का जन अरे तू सब दादा तला तू बुधा तला लेकिन भूता तला माथा दुखाता माता का खा दे आ तुम का वाला ठीक नहीं के बता तू सुधा था चलो अंदर चलो हे भगवान इतना बाप के नु कुछ ना हो सकेला एगो उपाय बा हमला ला दे का कबो तो कबो ना हो जाता हिते हिलबे तरिए आ दैसे ही हाथी है वहां थे तई हम अपन दिमाग लगा दे इनका के देख के लागत तो नहीं की वजह से हिली हन हिली अब बताओ तनी पता नहीं कुछ चैनलवा देखला पन्नू ज्यादा लगू शंकर लागल ना जोर कर हमारे इंजीनियरिंग की पढ़ाई कर रहे हैं तत्काल में 3 लाख रुपए की जरूरत है। बाउदी पानी नहीं तो ही पानी बात भी नहीं टीवी बंद कर दो अब बंद हो गया हां ताला बंद निकाल दो उनका बाउदी कुल के देख बुझेबे नहीं तरी
हे भगवान बुता कहे गई। हे भगवान का अबगे तो ठीक रह चलत रह। अरे बाबू हेलो बाकी हेलो का एक सुने जा। हमारा खातिर टीवी कौन बड़का चीज बा, ऊपर से एंटीना में जाके जब बूस्टर हिलावत रहनी तो तड़ाक से आ जाओ। कुछ बिगड़ल हो बन 1 मिनट में बना ले हम तो 1 मिनट में बना ले। 1 तार 2 तार 3 तार 1 तार 2 तार 3 तार ओकरा बाद बाजे लागल गिटार बाबू। अरे बाप हे भगवान हमरा बस के नहीं के। हे भगवान हे भगवान हे भगवान हे भगवान। भाऊजी आए ए बादी कहाँ दातल है तू लेते? लेके कहाँ जाते नहीं, गाँव में जाते नहीं। काहे जाता नहीं जे मन नहीं के लागत रहू? मन तो लागते रहला लेकिन पता न कोनो घटना हो जाता हमरा संगे तो बाबू मुला से तो अच्छा बनू अपना माटी पर हम चल जाई। ए बादी रहना ताहे दातल माई दानी तो बोले लाती। अरे हम ना बाबू हम ना रहबे जाई लायक हम नहीं खी। पैसा ले ले वाला पैसा हमरा लगे बाटे हमार जान छोड़ दलो ना, हमार जान छोड़ दलो है बहुत। गांव के लोग हमने के बाला फुआ ठीक बा ए बादी आए रही दाना बाग हम ना रह बाग